जेन जेन ला अपन खून बढ़ाना हे, ते नहा के ले जाहू। मोर के संपर्क कर लू, मोर कमेंट बॉक्स में कमेंट कर लू, है। तो चला, एला आज मैं ले जात हूँ, मैं रोज सलाद में खाथंव संगवारी हो चुकंदर, कभी खाता कि नहीं बना, फिर भी अब। ये मेरे प्याज। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? हमन भी बने बने हन संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली आज मैं कराने वाले हंव अपन नंदिया बाड़ी के टूर संगवारी हो। चला मैं दिखात हंव हमर बाड़ी में का का लगे हेवय, अउ आप मन ला भी दिखाहां कैसे लगाथन हमन बाड़ी। तो बने रहा मोर ब्लॉग में संगवारी हो, एंजॉय करा। तो जब तक मैं बाड़ी दिखात हंव तब तक मोर चैनल ला सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा, कमेंट करा संगवारी हो, ताकि अच्छा अच्छा वीडियो अउ मैं आप मन के लिए ले पावंव। तो चलो संगवारी हो, बने रहा, ज़्यादा से ज़्यादा शेयर करा संगवारी हो वीडियो ला। चलो तो फिर हमर बाड़ी ल दिखात हूँ मैं, हाँ, ठीक। त संगवारी हो, चला हमर बाड़ी दिखात हूँ मैं, हाँ, ठीक। हमर बाड़ी कैसे हे, का का लगाना, अउ आप मन लगाथव कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। बहुत ज़्यादा धूप हवय पर अभी। धूप हे भाई। त एदे देख ना। अच्छा नहीं है वीडियो, लेकिन धूप रहिथे। हाँ। हे चेहरा। ए, हमर ऊपर बाड़ी हे ना जी। नहीं। त संगवारी हो, ए हरे हमर ऊपर बाड़ी है ना, नदी के ऊपर वाले बाड़ी हरे। ए हरे केला पेड़, केला फले हवय अभी, जेला चाहिए तिल ले जा। अउ और अपने इधर, अउ ए हरे हमर बोर संगवारी हो, अउ ए हरे पपीता, पपीता। अउ ए लगे हेवय लौकी, लौकी मन भी बहुत सारा फरे हे संगवारी हो। आप मन के तरफ कैसे लगाथव, कमेंट करके जरूर बताहा। रोक दे, रोक, रोक। हो, मैं कराने वाले हंव अपन बाड़ी टूर, तो चला देखो संगवारी हो, मोर नंदिया बाड़ी कैसे हेवय। और देखो, ये है हमारा, ये हरे हमर जी नंदिया बाड़ी। कमेंट करके बताहा कैसे हेवय, ठीक है? मैं दिखात हूँ का का लगाए हूँ तेन ला। संगवारी हो, ये हरे शुरू दिखात हूँ, ये हरे मखना कद्दू, है ना? ये अभी फले ला शुरू हे संगवारी हो, ये देख सकत हव। अभी छोटे छोटे मन मय लगे हे, का कहिथे ओला, नहीं पता मोला, बताहा आप मन कमेंट करके, ठीक। अउ आगे आहा त नहीं, ये तिवरा भाजी भी दिखा देथव जी। अउ ये हरे हमर तिवरा भाजी संगवारी हो, तिवरा भाजी। कौन कौन खाए डरे हवे साल में, कमेंट करके जरूर बताहा। मैं तो जब भी बाड़ी आथंव, खा के ही जाथंव। अगर अउ चप्पल पहन ले। ओकर बाद एमा लगे हे गोभी, एमा लगे हे गोभी संगवारी हो, देख सकत हव, अभी फले नहीं है, बस छोड़ दी। ए गोभी, ओखर बाद हेवय, ए ह कद्दू मखना हरे संगवारी हो, मखना, अउ ए हरे टमाटर। संगवारी हो, आवा दिखात हवा पास से, थोड़ा जूम करके, अभी पके नहीं हेवय, बस फल गे हेवय। पकही त एक बार अउ दिखाना वीडियो बना के। आओ। ए मन भी पूरा टमाटर ही हरे संगवारी हो, अउ हमन पूरा अपन बाड़ी अतका ला ना घेर दिए हमन। ए हरे हमर पूरा बाड़ी। अउ संगवारी हो, ए मन हरे पूरा का आलू, है ना, आलू है। अरे संगवारी हो, हमर सरसों भाजी। तो कैसे हमर बाड़ी है, कमेंट करके जरूर बताओ। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो तो चैनल ला। ठीक, मैं अच्छा अच्छा वीडियो लाहूँ। दूर से आवाज़ क्लियर नहीं आत होही, पर एडजस्ट कर ला संगवारी हो। अउ ए हरे धनिया। चलो आगे, ये पत्ती वाले धनिया है संगवारी हो, मैं फर वाले धनिया दिखात हूँ, है। अउ ए हरे अभी ना छोटे छोटे हवय, ए सरसों भाजी है, मेथी भाजी, सरसों भाजी है, अभी छोटे छोटे हवय। आप मन कमेंट करके बताहा जी, मैं नहीं बतांव, मैं एक ठो धनिया ल बताए हंव ना, एला आप मन कमेंट करके जरूर बताहा। जल्दी जल्दी कमेंट बॉक्स ला भरा है। जब बड़े हो जाही त एक एक बार अउ सबके वीडियो बनाहूँ, अभी सब छोटे छोटे हे संगवारी हो, जब बड़े हो जाही ना तब बनाहूँ। अब ये ह लाल भाजी हे, लाल भाजी के हमन बीजा निकाले बर ना एला जगाए हवन, अउ ये बीजा निकले नहीं हे, अभी सूखे नहीं हवय, अभी गिल्ला हवय, कच्चा हे मतलब। देखो एक बार सब तरफ ला देख लो। अब आप मन बताहा कैसे लगाथव, ठीक? जेन जेन बाड़ी लगाथव तेन जरूर कमेंट करके बताहू। अउ ये सब हरे, अभी प्याज भी लगे हे, ठीक बा? इतना पूरा प्याज हे। पहली भाजी खाबो, ओखर बाद प्याज ला खाबो। एक पहली एक भाजी खाबो, ओखर बाद बाकी जोन बची ना तेला प्याज खाबो। ठीक, अउ ए हरे पास आओ तो इसको थोड़ा जूम करके दिखाते हैं। ए हरे संगवारी हो, बर्रे भाजी, बर्रे भाजी। ओ, ए हरे लाल भाजी। ओ पिछला दिखाए हंव तेन ह बीजा निकाले बर रहिस संगवारी हो। ए ह ना खाए वाले ला सब्जी बना के खाथन, ओला सब्जी बना के नहीं खा सकन, काहे कि ना ओमा ले निकाल दे वाले हमन बीजा नेक्स्ट ईयर लगाए बर, है ना। कौन कौन रखे ऐसे पुराना बीजा ला कमेंट करके बताहू, ठीक। खूब सारा कमेंट करे पे संगवारी हो, सब कमेंट करहू भर भर के। आगे अउ अब एक चीज दिखात हव ना, चुकंदर। ए हरे चुकंदर, कौन कौन ला अपन खून बढ़ाना हवय हमर यहाँ चुकंदर, जेन जेन ला अपन खून बढ़ाना हे तेन आके ले जाहू। मोर तीर संपर्क कर लू, मोर कमेंट बॉक्स में कमेंट कर लू, है। तो चला, एला आज मैं ले जात हव, मैं रोज सलाद में खाथंव संगवारी हो चुकंदर। आप भी खाता कि नहीं बता, फिर भी आप। ए हरे प्याज, प्याज अउ आवा, ए अभी ना हमार बाड़ी रखवाल, जब हमर रात को घर चल देथन त ये रखथे संगवारी हो, सब बोलथे कि एला ना आदमी मन डर्रा के भाग जाथे कहिके। ए लिए रात कन कुछ रहिया, लेकिन हाँ, गाय वाय जरूर आ जाथे चरे बर बीच बीच में। अब अभी एमन म आज ही लगे हे संगवारी हो, एमन म का बरबट्टी वरबट्टी लगे हे, वाले छोटे छोटे लगे हे। एमन म का का लगे हे बता? बरबट्टी ककड़ी लगे हे। हाँ? ककड़ी। ककड़ी लगे हे नंदी, हमर गाँव के पुल, जेमा ले हमन बिलासपुर जाथन। ए हरे हमर गाँव के लइका। ए हमर गाँव के लइका हे, बर्तन मांज के ला, बर्तन मांजे ला नंदिया आथे। बर्तन मांजे ला नंदिया आथे, संगवारी हो, देख सकत हो, छोटे छोटे लइका मन। थोड़ा से बचे हवय दे, थोड़ा से हवय। अउ एक म शैतान बच्चा आगे हवय, तो थोड़ा एखर केयर करे ल पड़थे ना, ए लिए। चलो आवत हो, संगवारी हो, दिखावत हो। ऐसे ना पार ला वैसे जान नहीं देन संगवारी हो, खाली एमन कुछ ना कुछ लगा देथन, जैसे कि ओ पास दिखाए हन चुकंदर लगे रहिस हे, अउ एती लगे हे, देख सकत हो मूली ए हा। है, अभी मूली अउ भांटा अउ भूंजी ह बहुत अच्छा लगथे। ई फूलगोभी, फूलगोभी है ना, यहाँ अभी फले नहीं है। मैं कहा था ना संग अभी लगा थे, लगे बहुत सारा चीज है, तो अभी छोटे छोटे जब हो जाही ना तो सब ला दिखाहूँ, ठीक। अभी बस छोटे छोटे हवय, तो बस इतना ही एंजॉय करा संगवारी हो। कमेंट करके बताहा कि आप मन भी लगाथव कि नहीं बाड़ी। हमन तो लगाथन हर साल नंदिया बाड़ी, अउ कोन कोन लगाथव जरूर कमेंट करके बताहा। तो मैं संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो देखे बर, अउ ये ब्लॉग ला मैं यही खत्म करत हव संगवारी हो, अउ कल के लिए मैं कुछ अउ दूसरा ब्लॉग लाहा। तो धन्यवाद मोर वीडियो ला देखे बर। अभी मोर सासू माँ करत हेवय काम, अउ मोर देवर धरे हे मोर बेटा ला। मैं थोड़ा फुर्सत होके वीडियो बनाए हवं, फिर भी थोड़ा देर के लिए आगे रहिस हे मोर बाबू ह। तो ठीक, एंजॉय करो मोर ब्लॉग ला अउ कंटिन्यू बने रहा। मोर ब्लॉग सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट है, ब्लॉग में मोर हस्बैंड है संगवारी हो, वो ड्यूटी ले आइस हे, फिर मैं ओला पकड़ा दिए हंव मोबाइल, अउ वो ह करत हे मोर शूटिंग, शूट करत हे वो ह, अउ मैं बनात हवं अत्ता फ्री होके वीडियो। मोर हस्बैंड के बिना मैं कुछ भी नहीं हवं, सब वही करथे तभी।